अउ का भागबे, बने धरो, बने धरो, चलो। चलो, चलो, जल्दी लेगो, चलो। जल्दी सुताओ। कइसे करत हो रे? ए, मैं नइ हँव रे, छोड़ो मोला। भागे बहुत हे, देखे। ए दारी जोर से बांधत हँव, देखबे, कतको पानी आही तभो नइ फूटे। बैसाखू भाई, गर्मी महीना में घलो पहली बार पानी के खेलत हन। ए दारी के छुट्टी तो गर्मी छुट्टी कस नइ लागत हे भाई, बरसात छुट्टी कस लागत हे। जाव अब तुमन ऊपर ला फोरहू, पानी आही तहन देखबो, फूटही कि नहीं तेन ला। हव, मैं जात हँव फोरहूँ। तुमन इहाँ काय पानी बरसात खेलत हव रे? आमा चोराय तो जाय नइ सकन सर, तेकर नाम से पानी खेलत हन। ये तो पानी के गिरई में आमा घलो नी पाकही कस लागत हे सर। त गर्मी छुट्टी तो हो गे हे रे, अउ कोनो अपन ममा घर नइ जावत हव? घाम रथे त बने लागथे सर, ममा घर जाबे त, इहाँ पानी गिरत हे, काय करे ल जाबो? हाँ, अब तो मौसम घलो बदल गे, अउ तुँहर मन के खेल घलो बदल गे। हमर मन के खेल कहाँ बदले हे सर? अरे, कइसे नइ बदल गे? गर्मी महीना में तो हमन खेलन जी, तुमन तो आजकल मोबाइल में बिजी रथो। काय खेलत रहे सर गर्मी महीना में? काय करो तुमन? तुँहर समय में तो मोबाइल नइ रहिस ना सर। हव, मोबाइल नइ रहिस हे, उही बढ़िया सुकून के जिंदगी रहिस बेटा। त तुँहर समय में मोबाइल नइ रहिस त कइसे टाइम पास होय सर? हमर समय में मंझनिया बेरा बबा मन कहानी सुनाय, बहुत बढ़िया बढ़िया कहानी। सर, सर, कहानी मोर फेवरेट हे सर, हमू मन ला सुना ना, का कहानी सुनाय? हाँ, अगर कहानी सुनना हे त चलो फिर सुनात हँव तुमन ला। हव, सुनबो सर, चल ना सुना। हाँ सर, सुनबो चल। हाँ, त चलो फिर मोर संग में। चलो ये चौरा में बइठव, आज हमर बबा के कहानी सुनात हँव तुमन ला। हाँ, एक बार हमर बबा हा चार झन दोस्त के कहानी सुनाय रहिस हे, उही कहानी ल तुमन ला सुनात हँव। एक गांव में एक सियनहा के चार झन बेटा रहय। हाँ, कहा ना जी, तब तो कहानी सुने में अच्छा लागही। हव। ओमन चारों भाई तो रहिस हे, लेकिन संगे संग अच्छा दोस्त घलो रहिस हे। हमर मन कस सर? नहीं, तुँहर मन कस दोस्त नइ रहिन ओमन। काबर सर? एकर बर, काबर कि ओ चारों भाई महान मुरुख रहिस हे। फोर स्टूपिड। अरे गधा से भी गधा, मुरख से भी मुरख, कोनो काम नइ करय चारों, घर म पड़े रहय। एकर से ओकर बाप ह बहुत परेशान रहिस हे। तहन काय होइस सर? एक दिन ओकर बाप हर सोचिस कि ये चारों झन ला कुछ काम धंधा में लगाना चाहिए, तभे एकर मन के अकल आही। अउ ओकर बाप हर ओ चारों भाई तिर गिस। ओ चारों झन हमरे कस रहिस हे सर? हाँ, मतलब सोच सकथस। अउ ओकर बाबू हे सर? ओकर बाबू ह ईमानदार अउ मेहनत मजदूरी करइया रहिस हे। हमरे बाबू कस? हव, बिल्कुल तोर बाबू कस। तहन आगू काय होइस सर? एक दिन ओकर बाप हर ओ चारों भाई करा गिस अउ बोलिस, इहाँ काय रकम रकम के ढमढम बनात हो बे? हमन ढमढम नइ बनात हन बाबू, बहुत बड़े काम करत हन। वाह रे साले जांगर चोट्टा हो, काय काम करत हो रे? सुत सुत के काय काम करत हस तें? मैं हर सुते हों, एकर मतलब ये मत समझबे कि मैं कोनो काम नइ करत हों, मैं एक्सपेरिमेंट करत हों बाबू। वाह रे नालायक कहीं के, काय एक्सपेरिमेंट करत हस सुत के? मैं हर सोचत हों बाबू, गहन सोच में हाबों मैं हा। अबे त सुत के काय सोचत हस रे? मैं हर वैज्ञानिक बनहूं बाबू, मैं हर चंद्रमा में जाय बर सीढ़ी बनाय के सोचत हों। हत रे मुरख कहाँ के, चंद्रमा में जाय बर कोनो सीढ़ी बनही बे? मैं बनाहूं बाबू, मैं नया आविष्कार करहूं। हत रे खसमाड़ू कहाँ के। अउ कइसे, तैं ह कइसे उल्टा खड़ा होके काय करत हस रे? मैं पूरा दुनिया ला अपन हिसाब से चलात हों बाबू। हैं? कइसे दुनिया ला अपन हिसाब से चलात हस रे? बाबू, मैं जब उल्टा होथों ना, त पूरा दुनिया उल्टा हो जाथे। दुनिया हर उल्टा नइ होय रे भकाचंद, खाली तिही बस उल्टा होत हस। उल्टा देखबे त उल्टा नइ दिखही बे। अउ तें ह दुनों आँखी ल मूंद के काय करत हस रे? वहू ह एक्सपेरिमेंट करत हे बाबू। एक्सपेरिमेंट नी रे, एक्सपेरिमेंट। वाह रे तोर इंग्लिश, वो का एक्सपेरिमेंट करत हे? वो ह एक्सपेरिमेंट करत हे कि आँखी ला मूंद दे ले हमन ला कइसे सुनाई देथे। हत रे मूरख हो, त कोनो आँखी ले सुनथे रे? अउ ते काय सोचत हस जी? मैं ह सोचत हूँ बाबू, राष्ट्रपति बन जाहूँ त देश ला सुधारे बर पहला काम काय करहूँ? वाह रे जांगर चोट्टा हो, देश ला सुधारबे, पहिली अपन आप ला तो सुधारो। त कइसे सुधारन बता ना बाबू। चलो मोर संग चलो, मैं तुहर मन बर एक ठन मस्त वाला काम खोज देहूँ। काम? हमन काम करबो बाबू? नहीं नहीं, तुमन तो राष्ट्रपति के बियाय हो ना, काम करे के जरूरत नहीं तुमन ला। अच्छा, मतलब राष्ट्रपति बने के बाद काम कइसे करना हे, यहू ला सोच सकत हों मैं हा। तुमन सब सुत बाय मोर संग चलो, नहीं तो आज के बाद तुमन ला खाना नहीं मिले। हाँ, ले रे भाई चलो, सीढ़िया बनाए बर काली सोचहूँ। चलो चुपचाप सब झन उठो, अउ मोर संग चलो। अतकी सारा लकड़ी ला कटवा तो दे हों, घर ले जाए बर किसे करहूँ कहत हों। गोटे गोटे डोहारी हो गेले तो कतकी दिन लाग जाही। जय राम मालिक। हाँ, जय राम, जय राम। का कहत हस? मालिक, मोर बेटा मन कुछु काम नहीं करत हे, एकर मन के लिए कुछु काम होही ता। काम? अब मोर ठीक कोनो काम के कमी थोड़े हे। बोला ना, बोला, मोर करा कतकी काम हे। आओ ना जी, आओ एती आओ। ए दे मालिक, ए चारों झन मोर बेटा मन ए, एमन तोर काम करही। का काम करना हे बता। का काम कहे ले? ई लकड़ी दिखत हे कि नहीं? हाँ, दिखत हे मालिक। हाँ, ई लकड़ी ला गोटे गोटे उठा के हमर घर ठी राखना हे। हाँ, हाँ, ठीक हे मालिक, एमन करही। हाँ, ले सिने, आधा लकड़ी उठी हे बे, मैं उठी रहिहों, गोटे गोटे लकड़ी धरा के भेज। हाँ, ठीक हे मालिक, मैं एमन ला बता दूँ, ओकर बाद जाहूँ। हाँ, ले सिने, भेज। अबे ध्यान से सुनो, अच्छा काम मिले हे। ये लकड़ी ला एक एक ठन उठाना हे अउ मालिक घर में जहाँ कही वहाँ लेके राखना हे। हाँ, मैं सोचत रहेंव सब्बो ला एक्के सार ले जातेन का। तोला यहाँ सोचना नहीं हे, जो मैं बोलत हों वो काम ला करो। सीढ़िया बना देतेन त एक्के घाव में सब्बो लकड़ी चल देतिस ना। का बोलेंव मैं हा? चुपचाप एक एक ठन लकड़ी लेगो अउ जाके मालिक घर में रखो। हाँ, ले ठीक हे बाबू। चलो लगो काम में, अउ शाम के पैसा दिही, तेला लेके सीधा घर आहू। हाँ। मालिक, ये लकड़ी ल कति कर राखों? हाँ, उठी राख दे। जा मालिक। हाँ, जा नी, पूछे नी लागे, अउ आन ले जा। हाँ। मालिक, ये लकड़ी ल कति कर राखों? इठी राख नी। मालिक, मैं जाऊँ? जा नी, अउ आन में जा। हाँ। इमन ससुर बेड़ा हे कस लागथे बो। ये लकड़ी ल कति कर राखों? बेड़ा हो का बो, उठी राख नी। मालिक, मैं जाऊँ? ए जा नी, अउ आन में जा। हाँ, हाँ। साला मला सबो लकड़ी लाने बर कहे हों, घाय घाय पूछथे, जाऊँ का, जाऊँ का कथे। ए वाह, ते किसे उल्टा बोहे हस? हाँ, हाँ, मैं ऊपर ला देख के काम करथों मालिक। ई लकड़ी ला कति करा राखों? ई मोर मुड़ी में पटक दे आन। हाँ। ई माय गो। ससुर बेड़ा गतर के, मोर मुड़ी में पटके रखे हे। उठी नी राखते। जा ससुर, अउ आन में जा। हाँ मालिक। त वो लड़का मन अतका मूरख रहिस हे सर। अरे अतका कथस, एक बार के तो अउ झन पूछ, अइसे कांड कर दिन कि बताए के पहिली मोला हंसी लागत हे। का होइस सर? बता ना, बता ना, मजा आथे सर। हाँ सर, जल्दी बता ना। अरे। पहली बता ना सर, तब हंसबे। हाँ। अरे, एक दिन वो गौटिया के दाई हा मर गे, डोकरी रहिस बोपरी हा। तहन कैसे होइस सर? वो गौटिया के स्वभाव के कारण ओकर घर कोनो घर नहीं आत जात रहिस हे, त अब काय करतिस? उही चारों झन ला बलाइस ओहा। ए माँ गो, ते कैसे मोला छोड़ के चल दे गो माँ? काबर रोथस मालिक? काय होगे? मोर माँ मोला छोड़ के चल दिस वो। कहाँ चल दिस मालिक? ऊपर चल दिस, ऊपर चल दिस। मालिक, ते टेंशन झन ले, मैं ऊपर जाए बर सीढ़िया बनात हूँ, तहन दुनों झन जाबो। मैं हदे नी जांव, ते जाबे बेले चल देबे। चलो इला मोर घटी लेके चलो। हैं? ई खटिया में कोन सुते हे मालिक? अबे कोनो सुते, तोला काय करना हे? मालिक किहिस ना, मरघटी लेके चलो। चलो उठाओ, चलो। हाँ, मैं तीन गिनहूँ तहन सबो झन एक सार उठाहा। हाँ, ले चलो। एक, दो, तीन। हाँ, ले चलो, आओ। ले ठीक हे, चलो। हैं? काय ह धर दे रे? कोन जनी यार, महूँ ह खींचत हों त काय ह धरे हे कस लागत हे। हाँ, ले नीचे राखो तो। का होगे यार, काय ला हंसथस? इहाँ बिचारा रोत हे अउ। अबे एती मुंह करो, एती, मोर कोती मुंह करो। तभे नी जात रहिस जी। चलो उठाओ, चलो। एक, दो, तीन। ए भोलकर लेगो रे ससुर हो। ए धीरे धीरे लेगिहो। हाँ, ले चलो मालिक। हाँ, ले चलो। राम नाम सत्य है। कोन ला कहत हस मालिक? तुमन सब झन कहो उसने। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। ए धीरे धीरे लेगो रे। राम राम सत्य है। राम राम सत्य है। राम लाल सत्य है। ए धीरे धीरे लेगो कहत हों जो। अबे कोने खाल्हे करथो, गरू लागत हे। उठाओ चलो एक कन। ले, अउ कतका, अउ उठाओ। जादा होगे, एक कनिक खाल्हे करो। ए दे ले, अतका ठीक हे। ले अब आगे चलो। राम लाल सत्य है। राम लाल नी ससुर हो, राम राम कहो। एला तो छोड़ दो रे। मागो, एला तो ई रुख में लटका के चल दिन ससुर मन। ए मागो, मुई केंता करमी गो माँ। राम लाल सत्य है, राम लाल सत्य है। एक कनिक अउ आगे चलो ना। हाँ, होगे, ई करा मढ़ाओ। हाँ, एक के साथ राखियो, चलो। एक, दो, तीन। हाँ। एमे तो कुछु नी हे बइहा। उतर के भाग गे कस लागथे बे, मालिक हमन ला गारी दिही। एती घलो नी दिखत हे, एती घलो नी दिखत हे, कती भाग गे? ए दाई, कोनो मर गे हे कस लागथे, इही करा लाने हे टूरा मन जलाए बर। वहा दे, वहा दे, डोकरी भागत हे, वहा दे। आई, ए टूरा मन मोला काबर देखथे गा? दौड़ो, अब पकड़ो, नी तो मालिक हमन ला गारी दिही। ई दाई, ई मन तो मोला धरो कथे। अउ काऊ भागबे, बने धरो, बने धरो, चलो। चलो, चलो, जल्दी लेगो, चलो। जल्दी सुताओ। कइसे करत हो रे? ए, मैं नी हों रे, छोड़ो मोला। भागे बहुत हे, देखे, अभी भी जल्दी सुताओ, अउ आगी बारो। ए, मैं नी हों रे, ए, छोड़ो रे रोगहा हो। तहन कइसे होइस सर, डोकरी ला धरा दिन? अरे यार, सब्बो कहानी ला इहिच में सुन डरहू का? डोकरी ला धराइन कि नी धराइन, तेला अगर देखना हे तो अधिक से अधिक कमेंट करो, हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, तभे अगला वीडियो आही। हाँ संगवारी हो, अगला वीडियो देखना हे त कमेंट करो भाई, तभे हमन ला कहानी सुने मिलही।